भाई, बैठा तो काम कोन चाल रहा है, पूरे 2 लाख रुपये लिकड़ रहे सैं। रिपोर्ट दिया थाना में जाके नै। बाबू, रिपोर्ट दे तै के बेरा लाग जा किसने रुपये काढ़े हैं? मैं तो न्यू कहूँ हूँ, तू काला धोरै चल्या जा, गूठा में देख के जमा भिन की भिन बतावै बाबू। रहण दो तम तो। गूठा में देख के बतावैगा तू, आडी बात करण लाग रहा। ये घर नै ये दो थे, तमने बेरा ए कोनी। मेरे तै के पूछो हो, मैं तो सोऊं थी। इस तै पूछो, इसनै वो भी दिन में नींद ना आती, उठी उठी हांडे जावै है। हाँ, तो मैं तो काम कै लाग रही थी, मन्नै ना बेरा कुइयां में के रुपये लिकड़े हैं। इसे के पां लाग गए रुपयां के, काढ़े तो सैं किसे न किसे नै। भाई, कोई तो आया होगा आस पड़ोस में, तो भी आ सकै सै कोई आदमी। शॉपां में कोई कोनी बड़ै, पड़ोसी आड़े बैठक ती रह ले हैं। बाबू, घर में हम दोनों ए थी और मेरे तो धन की कमी कोन्या, मैं क्यों चोरी करूँ थी? जिसकै रुपये ना हो वो तो ठांदा अच्छा भी लागे। के कहना चाहो तू? जो तू समझ गई वो है। हम तो न्यू ए कहना चाहवां हां, जो जरूरत हो ना भाई पीसा धेले की तो सुसरा मांग के ले ले, चोरी आला भी के बैल सीख्या सै? ना, किसे तो बंद कर ले, ऐसा मरवां ना सब डुक, समझ गया? तो इनका क्यों मारोगे? या भूखी मरै है। पूछो। रहण दे स्याणी, खू के खा गे। तो बाहर जा रही थी, विदेश जा रही थी तो। अरे आराम तै बात करणा है रे। गई थी दरखास्त देण की, आपस में लड़न लाग रही सै, शर्म तो कोनी आंदी होगी तमने? दरखास्त देण की जरूरत ए कोनी माँ, बाहर नै कैमरे लाग रहे हैं, आपने बेरा पाट जाएगा। जद ये दुकान का रिकॉर्डिंग कढ़वाऊंगा कैमरे की। तो कढ़वा लिए भाई। कढ़वाओ, कढ़वाओ। कैमरा है ना बाहर बाहर का बतावै, अपणा शॉपां ती का कोनी बतांदा, के बेरा पाटेगा उसमें, रोळा घर में ए सै। और दे ले रिपोर्ट माँ, 5-10 हजार रुपये बाबू और ले लेंगे, घणा ए बड़ा कुणबा उनका, छोड़े कोनी, पीसे बिना काम ना करें। सारी वकालत थम ए कर रहे हो, आड़े कर लो। बेरा कोन्या भाई, ये ढूंढ खा गया, कौन खा गया पीसा नै। अरे ठीक, पूछ रहा जा, उसकै धोरै भिन की भिन बता दिया, गूठा में देख के। अरे रहण दे, किसे के खूसड़ा और बजवा देगा खामखा नै। तो माँ चक्कर में कदे गूठा मारण का फोटो आ जाए उसमें। क्या हो गया इबे? क्या हो गया? मैं न्यू सोचूं थी, अपन न्यारे हो जावां तो ए सही रहेगा। तेरा दिमाग खराब हो रहा है, क्यां तै हो जावां न्यारे? घर में कोई भी बात हो जा, चाहे छोटी चाहे बड़ी, सबका इल्जाम मेरे ऊपर आवै है। हाँ, तो फिर के बात होगी? मन्नै किमे कही तेरे तै आज ताईं? मेरी नजर में ठीक सै ना तू, तो घर क्यां क्यों भड़क ले है? और रही बात, एक घर में दो जने होंगे तो एक कानी तो झुकाएंगे। तो फिर मेरे कानी ए क्यों? गरीब घर की, इसका मतलब यो थोड़ी है कि किमे भी बात हो जा, मधु नै करी है या। कोई बात कोन्या, तेरे मन में है या बात, घर क्यां के मन में ना है, उन्हें तो सारे एक से। और रही बात थारी दोनों की, तो या तो सबनै बेरा है, शुरू दिन तै लेके इब ताईं तम आपस में खिजदी आई हो। मैं तो किते ना खिजदी, वा ए अपने मन में काला ले रही मेरे नाम का। सारा न्यू ए लाग्या करै, सुन गई? अर आडे आडे ख्याल ना लिया कर दिमाग में, न्यारी हो जाऊं। दाव न्यारी होकर बता दे, अक हमें कोन चाहवां थे घर पर आंख राखना। म्हारे जी में आ री थी, अक कुकरे न कुकरे वो घर बैठ जा। तो और के करूं मैं? काम कर। करण लाग रही काम। और लोगां की बातां पे ध्यान कम दे। सुन गई? कद लग ध्यान नहीं दूंगी मैं, कदे तो मेरे भी सब्र का बांध टूटेगा, कितना बर्दाश्त करूं? टूट रहा तेरा तो इब भी, इब के तेरा बंध रहा है बांध। कह दी जद, मैं किमे कहंदा हूं ना, तो आदमी न्यू सोच ले, पर ना मेरी। इन काच्यां नै क्यों तोड़ै सै? पाक्यां बस खा लिए, किते जाएंगे ये, आड़े लागे रहेंगे। देख, ऊपरले गुच्छे जमा पाक रे सैं। देखी के सैं, पील जोड़ सैं ये। बेशक पील जोड़ हों, मीठे हैं, खा के देख एक बार। वो सुन, वो सोनू नै बुला दे, वो न्यू कह था मैं कैमरे कामरे यार अपने चेक करवा दूंगा, बेरा पाट जा कौन सा, बेरा पाट लिया पड़ोसी जाके नै। कैमरे चेक मन्नै कर राखे सैं, क्यां खातर बेहूदा होण लाग रहा है, पड़ोसियां के छोरां नै भेज के। फिर तू बता दे, इसी पूछा करै तो। मन्नै तो बेरा सै, जिद्दे चुपचाली बैठी हूँ कि मैं ना बोलदी, शांति रही जा घर में। बेरा सै? तो बेरा सै फिर नाम बता, क्यों मुरमुर कर रही सै? क्यों एक दूसरे का नाम धरे सै? घर में और कोई तो आवै कोनी, बडली बहू नै काढ़े हैं रुपये। बडली बहू नै? किसी बावली बात करै सै, बहू इसा काम ना कर सकदी, ठीक है? क्यों? क्यों ना कर सकै? हाँ? जब माणस नै रुपया की जरूरत हो ना, तो वो कुछ भी कर सकै है। तो उसनै क्या जरूरत पड़गी? तन्नै कोनी बेरा, उसका भाई बीमार हो रहा है और वो मेरे पै कहवै थी रुपया की, अक माँ, रुपया की जरूरत सै, किमे दे दो, म्हारे घरां भेज दो, मेरे भाई पै लागेंगे। अर मैं गई नाट, बेबे घरां पीसे सैं कोन्या। भाई बेशक बीमार हो, देख मेरी आत्मा नहीं मानदी स्याणी कि बड्डी बहू नै यो काम करया होगा। एक तै लाख तै कोनी मानदी। हाँ, तू क्यां नै मानै था? हैं? ना मानै, फिर मन्नै तो बेरा है ना, कौन के कर सकै घर में, कौन ना। दिन रात घरां ए रहूं सूं। अरे भाई, इसे लखण ना सै, बहू की जरूरत हो तो मांग ले रै, हैं? सारयां नू बेरा किसका वो और किसा है घर में, सारयां नू बेरा सै आपसरी में। सारयां नू बेरा है। पीछे देख्या बात सै, भले भले की रीत डिग जाया करे सै। अर जरूरत हो जब तो भाज के हाफड़े मारया करे माणस। म्हारे तो समझ में ना आंदी भाई, इस घर में के चाल रह्या सै अर के होगा। रासे होगे। रासे किम्मे कोन्या, बस समझण की बात सै या। ठीक सै, मैं तन्ने कहूँ, इब उन रुपया ने भूले जा, नाम ए मत ठावे, रहण दे, किम्मे ना धरे इन कैमरे कामरे में। ठीक सै, कदे न कदे तो आगे आवैगी। झूठ सन कितने दिन छुपैगी, नू बता दे। बेरा लाग्या बिना कोनी रहा करे एक दिन। बस तो, आपे बेरा पाट जागा, नू ए मैं कहूँ। तेरा विश्वास किसा ना तोड़े इन्ने। कोन्या तोड़ूं, एक आधा खाया सै, जी देणे ने हो रह्या, नरे लागेंगे। अरे बेल बेरा ना किसने तोड़ दी। बेटा, इतने इतने पैसे में जन्मदिन होया करें के? अरे ठीक सै, कोई बात ना, अपने यार दोस्तां ने बेटा किमे मीठा सीठा खवा दिए, हो गया मन क्या? साल में एक बार ही जन्मदिन आवे, वो भी ढंग से ना मनावां के? हाँ भाई, दो बार किसके आया करें? वही तो कहूँ, एक बार ही आवे, ढंग से मना लेंगे। पर ढंग से के होता है, तू सोने की घड़ी पर होगा के? इस आए के कर तैयार हो गए भाई तेरी खातर? माँ। देख ले। सुणन लाग रही हूँ मैं। ठीक कह रहा तेरा बाबू। भाई, एक काम करिए, उन्हें होटल में ले जाकर बढ़िया ही रोटी खवा दिए, उनकी दावत हो जाएगी। भाई, तेरा बर्थडे मन जाएगा, और क्या चाहो? तो रोटी राटी घर नहीं तो मंगाण लाग रहा मैं, होटल ते आवैगी रोटी। तो फिर आड़े ल्याके के करेगा, उड़े खुआ दिए, आड़े पड़ोसी ना बुलाए तो न्यू कहेंगे, अक जन्मदिन कर रहे थे, हम नहीं बुलाए। तो पड़ोसियां ने बुला लेंगे। हाँ, तो ठीक सै, कोई बात ना भाई, बुला लिए, कर लिए किम्मे। फिर तो इसते न्यारा तो किम्मे नहीं सै। ना, यो है बाबू, अपना बाहर ते रोटी मंगा के तो चाले घर में खा लेंगे आराम से। अच्छा। देख स्याणा, कई दिन होए ना, मांगे के पोते का जन्मदिन था और सारे गांव का न्योता था और फॉर्मेलिटी गेट पर तै न्यू कह के चली गई, अक पोता का जन्मदिन है, आ जियो। हाँ, ठीक। डला बगा गई, हम के घर ते बाहर बैठे हैं। भाई साहब, अगर कोई बात ना, क्योंकि इसका बाजा रही। दोनों सोचा, अब दोनों सब ना डट जा, डट जा, छोरी का फोन आ रहा सै। हाँ, हेलो। बाबू, नमस्ते। हाँ, नमस्ते बेटी, और ठीक सै? मैं तो ठीक हूँ, तुम ठीक हो ना? हाँ, कति दाऊँ ठीक ठाक। सुणा। लोकेश कित सै? चलो, ये बात। घर आए हैं, के बात होगी? बात करवा दूंगा, के बात होगी? मैं के भूली हूँ, आज उसका जन्मदिन है, एक बार बात करवा दो। अच्छा, ले तो याद सै ते। भाई, काम की कहती होगी बात। अरे, बात कर लेने। जीजी, राम राम। राम राम तो ठीक है, मैं काम की ना कहती थी। सुन गई के तन्ने? की बहुत सारी बधाई, हमेशा खुश रहे तू। Thank you जीजी। अच्छा, एक बात बताऊं, आगे तन्ने मेरे धोरे किसे के फोन पे तो बात ना करनी। मतलब? मतलब तेरे खातर फोन ले रही हूँ, 17 प्रो मैक्स। सच्ची? हाँ, शाम ने आऊंगी लेके ने। तेरे जन्मदिन का गिफ्ट है वो, खुश रहा कर तू। ठीक है जीजी। बाबू, थारी ठीक तो जीजी सै। दिखाइए। अरे के डिमांड धर दी? ए बेटी, के मांगे सै यो? किम्मे ना मांगता बाबू, मैंने तो मेरे भाई को छोटा सा गिफ्ट देने की कोशिश करी है। भला के? ले, मेरी भी बात। 17 प्रो मैक्स। आए, इतना महंगा गिफ्ट, तू इसने 2 लाख रुपया का फोन दिवाओगी बेटी? पहले है ना, तेरे बहुत घणे खर्चे हो रहे हैं हमारे ऊपर। कितनी बात है बाबू, बाद में बात करूंगी, शाम ने आऊंगी मैं। ले, मेरी बात करवा दे। अच्छा बेटी, ठीक सै। बात करवा दे ना मेरी भी। काट दिया अगली ने, काम सै किम्मे, डट जाए ना, हमने करते की बात, तू के न्यारी करे। सारी बतवानी पूरी। देख लिया बाबू। भाई, शर्मा ले किम्मे, बाहण सै तेरी, बेटी सै म्हारी, और उसके पहले इतने खर्चे कर दिए उसने म्हारे ऊपर, ऊपर तै तू 1.75 लाख रुपया, भाई, डाट ले झाल ने, किम्मे ना धरया सै। सुन। बाबू। इसकी बड्डी बाहण सै, म्हारा जमाई बथेरे कमावै है। दे देगी जन्मदिन के बहाने तो के फर्क मारै है बता। ठीक सै, इसने सर के ऊपर से डाले कती। और फिर बाद में बात। म्हारा भाई भाणा के बीच की बात सै, हम देख लेंगे आपस में। ठीक सै भाई, कोई बात ना, अड़े सर पे मेरे पे बोझ बनन लाग रहा सै। भाई, तेरा बाबू तो कौन सी सदी में जी रहा है, बेटा मेरे बेटी में के फर्क सै, हैं? न्यू बता, राजी होके दे रही, हम के मांगां हम? बाबू ने खुद तो किम्मे देना चाहिए, कोई दे सै, उसने टाल करवा दे है। चल बाहर गया का तो न्यू हो जा, अब भी म्हारे तो वो दे तो हमने तो देना पड़ेगा। या तो म्हारी बेटी है, तेरी वही तो, है। और? म्हारा जी करे जी, म्हारे तो रुपया हम उसने दे दिया। हाँ। कोई बात ना, तू भड़क ना ले। मेरे पे मंगवाना तो बता दे। मैं दोस्तां धोरै फोन कर दूं। बाबू फोन ले गया के? बेटा, जब कहो तो मैं तेरी ताई ने बुला लूं, बहू ने भेज देगी, आड़े बना दी रोटी, तेरे होटल तै भी बढ़िया बना दी। ठीक। नैना, बर्तन कर दिए मैंने, लगभग सारा काम कर दिया है, आटा भी लगा दिया है। तो रोटी फिर मन्ने के बतावे है, सारा काम कर दिया तो मन्ने भी अपने बाटे कर दिया। रोटी बनानी रह रही है। वे बना दिए तू। आज मेरी आसंग कोनी, खड़ा कोनी रहा जा रहा मेरे पे। मैं क्यों बना लूं रोटी? बना लिए अपनी, खड़े रहने तेरे गोली ना लाग री। बनाने तो नैना मैं रोज बनाऊं ए ना हूँ, पर आज सच में तबीयत बहुत ज्यादा खराब हो रही है, खड़े होने की हिम्मत ना रह रही। ज्यां तै कहूँ हूँ, आज कर ले एडजस्ट। नौकरानी ना लाग रही मैं तेरी, जो एडजस्ट करूंगी। या दिक्कत तेरे अनोखी का ना होई, सबको होवे है। हाँ तो तू तो समझ फेर इस बात ने। क्यों समझूं? जब मेरा हो, मैं भी तो बाजी बाजी काम करूं, तू भी कर लिया कर। के काम करे है तू? कोई छोटा मोटा काम तेरा, और दिन मैं करूँ ही ना हूँ, मन्ने तो कदे ना कही तेरे तै। तो ये भी तू ए करेगी, नौकर ना हूँ मैं तेरी। के बात हो रही है? पोपो टिकट खुआऊंगी। के हो गया नैना? नू कह माँ रोटी बना ले, तड़के किसने बनाई थी? मन्ने ना बनाई थी, इबी का लाग रहा हूँगा। क्या था, तेरा क्या हो रहा है? हैं? माँ, मेरे पेट में दर्द हो रहा है, आसंग कोनी मेरी, ज्यां तै कहूँ थी। माँ ना। जा रहा। गोली ले ले, गोली कोना लाग रही तेरे, ठीक सै ना? और आराम हो जाएगा, कर ले काम। माँ, क्यों ले ले गोली? थारला भी तो टाइम था, थम भाज भाज काम करया करते। तो हमने ढूंढ बसाना था, फंड करी पार क्यूकर पड़ा थी कुणबे में। माँ, थमने भी नू लाग मैं फंड कर रही हूँ। फंड ए कर रही है। इन्हें पाछे किमे देखा तो है कोनी माँ, याड़ा अगाऊ मिला है, जब ढूंढ रहा रही ने। अब जिसकी आसंग ना हो ना, तो नू सिंगर के ना बैठे। बस बहाने चाहिए, मेरा पेट दुखा, मेरा सिर दुखा, कदे न्यू भी कह के मैं ठीक ठाक सूं, काम कर लूंगी सारा। कर लूंगी माँ। कर लूंगी। तो बोले तावली सी, कालजा लिकड़न हो रहा, कोड पर गई थी, जब कह के गई थी रोटी बना लिए। और साबत दिन की पड़ी है ना सै, दो डोबरे के धो दिए, इब रोटी पोंदनी के हाथ दुखे हैं। बोलेगी आप। जीजी, बाबू तै तो बताइए ना, वो मैच में रुपया लगाया था मैंने, मैं हार गया। क्या का रुपया लगा दिया? मेरा समझ में ना आई किमे बात, ढंग तै बता। वे क्रिकेट के मैच होया करे, उन पर रुपया लाग्या करे कि कौन कितने रन मारेगा, तो मैंने उस पर 1,36,000 रुपये लगा दिए और वे डबल होके आने थे, आए कोन्या। तेरा कहने का मतलब सट्टा? सट्टा। जी तो इसा करे तेरे मुंह ने फोड़ दूं। बाबू ने बेरा इस बात का? बाबू ने ना बेरा पाट जाए, इस मारे तो तेरे धोरै आया हूँ। उसमें नू था कि डबल होकर आ जाएंगे। हाँ, इसे लालच के चक्कर में बाबू ने वा कमाई तेरे खातर ना कमा राखी, तू नू बाहे जाओगा। तो जीजी, तने बेरा बाबू रुपये दे किमे मेरे ते, किते तो ल्याऊं? तो बाबू ना देते, इसका मतलब नू है के तू सट्टे खेल खेल कमाओगा? तने अपना घर ना दिखता? नू थोड़ा ना बेरा था हार जाऊंगा मैं, तू जीजा तै कह के करवा दे। कोई नू सोच के ना खेला करे कि वो हारेंगे के जीतेंगे, सब अपने लोभ में खेले हैं। ठीक सै, मैं आगे तो ना लगाऊं, तू जीजा तै कह के करवा दिए ना। क्या कह दूं तेरे जीजा तै? कह दे घर ने जरूरत है एक बारी। हाँ, मेरे ताने मरवा दे आड़े कि तेरा भाई तो नू करे है। किसे तै कहने की जरूरत ना सै, मैं अपने आप देख लूंगी। भुगतना तो पड़ेगा ही मने। राम राम जी। राम राम, रिश्तेदार है। हाँ जी। आज तो अचानक बड़े दर्शन दिए, कुकर गेड़ा मार लिया? जीजी तै मिलण आ गया था, बहुत दिन हो गए थे ना, मखा मिल जाऊं। ठीक करया, आ गया तो, मारता रहा कर चक्कर। और घरां तो सब राजी खुशी सै हैं? हाँ, घर में सब ठीक है जी। मैं चाय पानी बनाया कि नहीं? चाय तो प्या दी जी। हेलो, हाँ, शाम ने आऊँगा भाई। हाँ, हाँ, शाम ने, पक्का, पक्का, हाँ। फोन नया ले लिया लोकेश? हाँ जी, नया लिया है। ये तो भाई दिखा ही बड़ा है। हैं? कै रुपया ले लिया यो? यो 1,90 का पड़ गया था। 1,90 का? अरे तेरा भला हो जा तेरा, क्यों खामखा पीसे बर्बाद करे? पैसे के बर्बाद थे जी, सिक्योरिटी है इसमें तो। मैं तो नाटू थी बाबू तै, क्यों खर्चा करे बाबू इतना? बाबू माने है ना, मेरे छोरे का जन्मदिन सै, दूंगा मैं तो। आपने बेरा तो है फिर। बाबू का भी करड़ा ए काम है भाई, सुसरा खूह खा जाएगी ते कितना मोटा नुकसान होवे। यही तो सिक्योरिटी है जी इसकी, बेरा पाट जाएगा कित खोया है कितना। अरे फिर भी के काम का इतना महंगा? मन्ने देख लियो, 16,000 रुपया लिया था, 3 साल हो गए हैं, और सही चाल रहा है, बढ़िया फोन आवे सै कर लियूं हूँ। और क्यों है अगर फोन में ये दो ही चार चीज हो हैं, यो दूसरा पता न्यारा के करेगा। कोई बात ना जी, आजकल के बालकां की सोच अलग ही हुआ है। आप नहा ल्यो, मैं रोटी घाल के ले आऊँ। ठीक सै, घाल दे रोटी का नाम। याद है कि मैंने सोच साच लागी मन्ने तो, इतना महंगा लगा, गलत ए ले लिया इसने। ठीक है, या नहाऊं हूँ मैं, हैं? सुन, इनके फोन पे फोन आने लग रहे हैं। बेशक फोन आते हों भाई, एकदम तो कुछ ना होया करे। एक दो दिन का टाइम मांग ले उन पे, फिर मैं तेरे धोरै फोन मार दूंगी, ले जाइए। ठीक सै, फिर चालूं मैं? तेरा दिमाग दुमुग चल रहा के? के कहूंगी मैं इनते? इसा के तकाजा था जो चले गया ते? मेरा हो रही है भड़क। रोटी पाणी खा के जाइए, इतनी टेंशन ना लिया कर। ठीक सै, चल। नहाया धोया खराब हो गया भाई। सुनो के। वो भाई अक्षय की तबीयत ज्यादा खराब हो रही है, मन्ने ले चालो ना एक बै उस धोरै। यार, आज तो कोन जाया जा। क्यों? मन्ने बहुत जरूरी काम है। तो काम पाछे कर लियो। देख, तन्ने जाणा है, तू संभाल आ उसने जाके, मैं फिर जा आऊंगा टाइम काढ के। अर किमे रपिये चाहिए तो रपिये ले जाइए, अलमारी में धरे हैं। बात रुपया की कोनी, दोनों जने चालांगे, नू है, उसने भी ठीक लागेगा थोड़ा। हाँ। कहण तो लाग रहा, आज तू जा आ, मैं पाछे जाके संभाल आऊंगा। तो मैं एकली किस ढाल जाऊंगी? एकली की बात कोन्या, मैं चिमटे तै कह दूंगा, वो ले जाएगा तन्ने। जा एक बार जल्दी जूते और ल्या दे यार, मैं लेट हो रहा हूँ घणा। आड़े क्यां तै ल्याई बेबे? ताई और के सोचेंगी, बाहर के बतलावेंगी? किमे सोची जांगी भाई, किमे फर्क ना पड़ता। पर तू बता मन्ने, कोई दिक्कत परेशानी तो नहीं है? अगर कोई भी बात है ना, तो तू मेरे ती बता सके है। अर जै आड़े ढंग तै नहीं रहा जा रहा, तो मेरे गैल चाल। तेरे जीजे तै बात हुई थी मेरी, वो बोले आड़े ले आइए अक्षय ने। कोई परेशानी कोनी बेबे, बस नू है, माँ बाप बरगा तो करते कोनी, बाकी भेदभावना भी कोन्या। तो भाई मैं तेरे ते कहण लाग रही, तन्ने आड़े घुट घुट कर रहण की कोई जरूरत ना है, तू मेरी गेल चाल, उड़े खुल कर रहेगा, कोई परेशानी कोनी हो तन्ने। मैं तो अपने तौर पे किस तरह बता दूँ, बाकी उन तै बात कर लूँगा, जब वे कहेंगे ना तो मैं आ जाऊँगा। उनका के मतलब है? बात तो करनी पड़ेगी, ये माँ बाप सब ये तो हैं। तो उन तै मैं बात कर लूँगी, तू परेशान ना होवे। अरे हाँ, मन्ने नू तो किमे रपिये भी दिए ताई तै, अपनी दवाई पाणी ले आइए तू। ठीक सै बेबे, बतावै थी तू काम है किमे? ठीक सै, लिकड़ जाओ, फिर लेट हो जाओगे। हाँ, जाना है। चल, भीतर बैठ। हे भगवान, ईब कौन सी का बीज मर गया? दो आने जोड़ू सूं, वे लिकड़ जा है, दोहरी है, नाश चाल्या जमा। हे भगवान, ठा ले मन्ने तो। के बात होगी? इब क्यां की पंचायत बिठा दी तमने? वाहे बात होगी, जोन सी का डर था। मैं तो उस दिन का कहूँ, चोर तो घरां ए सै। हाँ, पकड़ लियो, न्यू तो कहण लाग रही हूँ। अच्छा भला बेरा चोरी किसने करी है? कौन सा कुछ नहीं बोले? बोलणिया तो बोलता ए कोन्या, जिन्हें बोलना चाहिए ना, वो तो चुपचाप खड़्या सै आड़े। फिर बोलता क्यां तै कोनी? बोल ले, तेरा मुंह पकड़ राख्या किसे ने? अरे बोल तो मैं पड़ूंगा, फिर तोड़ा मारण भाजेगा, चुपे रहण दे मन्ने तो। तेरी तो घूम फिर का सुई उसके ऊपर जाके खड़ी हो जा है। अरे उसका कड़े तै नाम आ गया, वा तो घरां सै भी कोनी इबे। बस देख लिया होगा ने, चांडे आला ऊँट पहले रड़ावे। हमने किसी का नाम कोन लिया, अपने मुंह तै नाम ले दिया। माँ इब चक्कर में ना पड़े, गए तेरे पीसे इसकी सुसराड़ में। अरे बेहुदा, किमे तो सोच समझ के बोल ले, हैं? गए तेरे पीसे सुसराड़ में। वे भूखे मरे इसे? भूखे मरे हैं, क्यों गई वो अपने घर ने? उसका भाई बीमार ए था, मरया कोन्या। असली बात क्यों ना बताते? रपिये दे के भेज राखी है। बढ़िया, एक तो तेरा फर्ज नहीं बनता बोलण का, ऊपर तै तू गलत बोला उसके बारे में। क्यों मरे भाई कोई माणस, कड़े तै आवे मरण नै? ते तन्ने के बेरा, उसने बता दे ना, किस तै बूझ के गई सै, तेरे तै बूझी है बोड़िया ने? मेरे तै बूझ के गई है, और रुपये भी लेके गई है दवाई दुआण खातर उसने। ले, आपे कहण लाग रहा है, रुपये लेके गई सै। नाश तो आड़े हो रहा है, धो दिया सारा माल। ठीक है भाई, बिना बताए चले जांदी तो भी गलत थी, और अपना लोग तै बता के चली गई तो भी वा गलत होगी। अरे तो सुसराड़ म्हारे भी सै, तेरे एकला के सै के? फिर जाया कर तेरी सुसराड़ में, लखण हो है। ले, ले, या आगी। ये पूछ लियो भाई, पैसे लेगी थी ना लेगी थी या? रुपये कड़े वे? कौन से रुपये माँ? घर तै लिकड़े वे रुपये। घर तै लिकड़े वे रुपये कोन्या माँ, ये जेब में काढ़ के दिए थे। कै रुपये दे के आई है ये? 15,000। 15,000? मन्ने तो तेरे तै 5,000 रुपये दिए थे। हाँ, तो 10,000 मेरे धोरे थे, मन्ने जोड़ राखे थे थोड़े थोड़े करके। अरे, बात तो दोनों जने एक कर लियो लोग लुगाई, न्यारी न्यारी बोलण लाग रहे। अर मन्ने इसा लागे है, इसने पाछली जीरो हटा दी। 15,000 कोन थे अर ना 5,000 थे। बताइए माँ, कै रुपये थे? 1.5 लाख रुपये थे भाई। जीरो का तो अंडा खा गए दोनों लोग लुगाई। भाई, मन्ने कौन सा था मतलब कोन्या, ठीक सै, दोनों न्यारे न्यारे करूंगा, एक घेर में बस जियो, एक आड़े रह जियो। चोरी होगी ना जिब बेरा लाग जाएगा, दूध का दूध, पाणी का पाणी हो जाएगा फिर। ईब कौन सी कसर रह गई बाबू? दूध का दूध और पाणी का पाणी तो हो लिया, बाकी तेरा बहम भी काढ़ ले, न्यारे कर ले। मन्ने भी देख लिया, इस ढूंढ का नाश करवा के मानोगे तुम? नाश तो हमने करवा दिया। देख, लुच्चा गुंडा सब तै ऊंचा, लुगाई की मेर लेवै है। के बात, मैंने कुछ गलत कर दिया के? गलत ही है, जद मेरे तै किमे बताणा ही ना होंदा। सारा कुणबा कै आगे नीची झुकणी पड़ी है तेरी वजह तै। एक बात बता, जब मन्नै तेरे तै 5000 रुपये दिए थे, तो वे 15 कुकर हो गए? तो मन्नै बताई तो, थोड़े थोड़े करके मन्नै जोड़ राखे थे। थोड़े थोड़े जोड़ण नै तू के कमावै है, अर कड़े तै तेरे धोरै आवै है? न्यू इकट्ठे कर लिए मन्नै तो, जिस तरह आपने दे दिए 1000-2000, उनमें तै 500-400 बचा लिए, न्यू करके हो गए थे इकट्ठे। और फिर मैं किसे और तै थोड़ी दे के आई हूँ, मेरा भाई तकलीफ में है, उसने जरूरत थी रुपयां की तो दे आई। बेरा है दे आई, अर जड़ै मैं उस खातर पाँच दे सकूं था ना, उड़ै 15 भी दे सकूं था, जब मेरे पै मांगा तो। पर अपणा लोग नै तो किमे बताणा समझदी ए कोनी। जी, इसी कोई बात कोनी। और आपने तो कही थी आप मेरे साथ हो, तो इब के हो गया? इसका मतलब तो यो है, बाकी जो घर के कहवैं हैं, उस पे यकीन है आपने भी। बात यकीन की ना है, बात जो तन्नै करया है ना, उसकी है। तो ऐसा के गलत कर दिया मन्नै? कोई चोरी थोड़ी करी है, जो सच्चाई थी वा बता दी। मैं भी यही कहूँ, जब तेरे पै रुपये थे, मैं 5000 दूं था, जब तन्नै मेरे तै क्यों ना कही, 10,000 रुपये मैं ले रही हूँ जी, आप रहने दो देण नै, हैं? तो मेरी उस टाइम भी मेरे तै कह सकै थी या बात है, तो पर तन्नै बताणी ए कोनी। ऐसी कोई बात कोनी, मेरे बस नू थी अक ये रुपये भी काम में आवेंगे, वो घणा सीरियस हो रहा था। ठीक सै हो रहा था तो। सर पे माँ बाबू होंदे मेरे, तो इतनी फिक्र करण की मन्नै जरूरत ही ना थी। इब ले दे के उसका मैं ही तो भाण हूँ, मैं उसका नहीं करूंगी तो और कौन करेगा? फिर नू मेरे तै लको लको करेगी, पीठ पीछे तो करेगी, यो सही है? आगे तो ध्यान रखूंगी मैं। 70 बार समझा राखी है, के करण जाया करे तू उस मंडली में? जब तन्नै नू बेरा है, एक भी बालक उड़ै काम का नहीं सै। यो काला, सत्ता, विक्की, रमेश, चारों के चारों धाप के गंदे बालक सै। दारू, सुल्फा, सट्टा, अरे के नशा ना करते, के ऐब कोन्या उनमें? बाबू, बैठा ही था बस, मैं किमे ना करया उठै। और बैठा बैठा तू अंडे सेवै था उड़ै, करे था के? इसे बालकां में बैठेगा तो किमे न किमे खेलण गया होगा। और तेरी गोज में रुपया टिकता, टिकता क्यों ना? हैं? आड़े जा है ना वो रुपया। मेरी सारी एक नंबर की कमाई, मेरी इज्जत की गेला तन्नै दो नंबर के कामां में झोंक दी। हाँ, तू पैदा होया, इससे बढ़िया पैदा होण ते मर क्यों ना गया? मैं बेऔलादा रह जाता ना, तो ही बढ़िया था। बाबू, माफ कर दे, आज पाछे ना जाऊं। और मैं, पहले की बात है भाई, कदे लगाया था रुपया, कोन्या लगांदा मैं किमे भी। और थम कहोगे ना, बैठना भी छोड़ दूंगा बाबू। मन्नै आज तै पहले कही ए कोन्या है, अर माफी मांगण लाग रहा तू। आज पहली बार मांगा के? यो माफी का मुजरा तेरे पे कितना ही करवा लो, लेकिन तू सुधरे कोन्या। कितनी बार कह रखी है तेरे ते, अरे मैं फांसी खा के जिस दिन मर जाऊंगा, उस दिन मान जाएगा के? इज्जतदार आदमी सूं मैं गाम राम में, समाज में, दो माणस जाणै सैं मन्नै, लेकिन तेरे कारण दो धेले की, दो धेले की इज्जत होगी मेरी। विक्की ले गया था बाबू मन्नै आज भी। क्यों खा ले विक्की का तू? वो विक्की कितना निर्भाग सै, अपने बाप की गेला वो लड़े, माँ नै वो किमे जाणता कोन्या। सारे जितने भी अव्वल दर्जे के आच्छे आच्छे ऐब सैं ना, वो सारे उस छोरे में सैं, और तू उसका साथ नहीं छोड़ता। अरे भाई, मैं हाथ जोड़ूं हूँ तेरे आगे, मेरे ऊपर रहम खा ले। ना बाबू। एकला है ना, अर तो इसका नाजायज फायदा ना ठावे तू। थारी सूं बाबू, कती मैं आँख उठा के ना देखूं उस साइड तो कती। पक्की बात है? पक्की बात है बाबू, कती। चाल तै आगे आगे हो ले अर कोए काम धंधा देख ले, नहीं तो मैं कर दूंगा बात। जाण का मन बणा, अरे सीधा चाल ले, आडा बांगा की जा, सांप खा के आ रहा सै, चाल। सोनू, तू बड्डा सै भाई, बता बे किस तरह के करणा है। मैं तो बाबू न्यारा भी कोनी होऊं था, जब सारे फैसले थम करण लाग रहे हो, तो मेरे तै के बूझो हो? जिस तरह थारा जी करे उस तरह कर लो। भाई, पूछणा तो पड़ेगा, किल्ले सैं, प्लाट सैं, कौन से किल्ले लेगा, आड़ै रहेगा कि प्लाट में रहेगा? रहण आला के जिकरा सै बाबू, मैं रह जांगा आड़ै, यो अपणा प्लाट में बणा लेगा। ठीक सै तो भाई, नहर आले किल्ले सोनू ले लेगा, ये गाम का सारा है तू ले लिए। पाणी आले तो इसने दे दे, गाम के सारे रेई के किल्ले हैं, ग्वार पट्ठा बोऊंगा उनमें मैं। तू घणा स्याणा सै के, बणी बणाई तन्नै कोठी दे द्यां, नहर आले तन्नै किल्ले दे द्यां, तू ही चिकणा सै, इसके घेटी में गूठा दे दूं, सब किमे तेरा हो जाएगा फिर। अच्छा, इन्हें सुसराड़िया सारा माल प्या दिया, वो कड़ै जागा, उसका भी हिसाब जोड़ ले तो। चोरी पहले भी होई है घर में। घणी बकवास ना करे, समझ गया? जो चोरी होई है ना, तो जो रुपया चोरी होया है, वो मेरी कमाई का होया है, तेरा कोन्या लाग रहा था उसमें किम्मे भी। जाणू सूं इसा बेलदार सै तू, के कमा रखा था के ना, ठीक है? म्हारा बात ने सबे किमे इसे ने कर दिया, मैं भी तन्ने और जोड़ करया सूं। भाई, हमने तो बेरा कोन्या, पैसे जरूर लिकड़े सै, कौण सा ने काढ़या सै, ना भेद आया इब तक है। भेद आण में कसर के रहेगी, बता? बता। कमाल करे सै, भेद कोनी आया। अरे डंगले ने, क्या लगे ने? बस, मैं तो आपने बहुत घणा समझदार मान्या करता। या के करी आपने? क्यों, मन्ने के कर दिया बाबूजी? और करण ने के करोगे? इसती 1.5-1.5, 2-2 लाख रुपये तम म्हारे ती बिना बताए देवण लाग रे। कित तै आवै है इतना पैसा थारे धोरै? सारा का सारा आईपीएल में लाकर हार गए हो। तड़के मांगोगे, मैं कित तै दूंगा? 1.5-1.5 लाख रुपया। मन्ने कद रुपये दे दिए इसती? वो कहण लाग रहा। जीजी ने दिए थे बापू। जीजी ने दिए थे? आए नैना, जब इसने तेरे ती बताई थी सट्टे में 1.5 लाख रुपये हार गया, उसके पाछे भी तने इसती पैसे दिए क्यां तै? फोन तो चलो कोई बात ना, काम आया, लेकिन वो बाकी के पैसे जो सट्टे में हारया है, वह किस काम आए? इसका क्यों नाम लगवाओ हो? फोन तो आप दुआण आले हो, आपने दुआया खुद। अच्छा, मन्ने दुआया यार, मन्ने बेरा ही नहीं। मैं इन्हें फोन दवाऊंगा? मन्ने चार्ज नहीं करवाया आज ती इसका, मैं इसने 2 लाख रुपया फोन दवाऊंगा? मेरे तो समझ में नहीं आण लाग रहा के चाल रहा है। तेरा कोनी समझ में आंदा, मेरा आ रहा समझ में। यो फोन भी मधु ने दुआया इसतै, और जो यो रुपया हर रहा है ना, वे रुपये भी मधु ने पुहचाए हैं इसके धोरै। समझ गया भाई मैं, चाल के रहा है यो। बता इबे, बता। बतांदी क्यां कोनी? इसके के मारा है, हैं? के मारा इसके? अरे सारा नाश की जड़ ए सै। नाश की जड़ तो तू सै, जो इसका गुलाम बण्या। तेरी वजह तै एक छोरे की जिंदगी खराब होगी, सटेरी बना दिया तने, और तेरी वजह तै या बेकसूर बदनाम होई इस घर में। इब ठा कै लुगाई के ऊपर हाथ बनाया सूरवीर। तो भाई, मन्ने थोड़ी बेरा था चोरी करे है घर में। अरे इसका तो कोनी बेरा था, चाल तने, तेरा परिवार का तो बेरा होगा। अक किसा था तेरा भाई, किसा तेरा बाप, किसा तेरी माँ किसी है। या तो पाछै आई थी, इसतै पहले भी आ रही थी या। 10 रुपये कोनी निकले घर तै। ठीक है भाई, गलती तो मेरी है सारी, जो इसने इज्जत माटी मिलवाई है ना, सारी उम्र याद रहेगी। ठीक सै, तेरे पै तो होगी गलती। यो तो शुक्र मानिए टाइम पै आगे, ना घर उजड़ जाए इबे। अर जिसा भला है, देख लिया होगा तने इबे। इस बंटवारा में भी माणस मरा। भाई, मैं सब बात भी ऐसे कहा करदी कि तेरा भाई नू करे है, तेरी भाभी नू करे है, इन्हें कदे नहीं मेरी सुनी। यह जोर दे रही थी कि न्यारे हो जाओ। हाथ जोड़ूं जी मैं, म्हारा नाश हो ना, इसतै पहले मैं अपनी टूम ने ले जाओ, या माणस मरवाओगी आड़े। अच्छा, जिसने मैं अपने घर ने ले जाऊं, जिसने मैं मेरे रिश्तेदारां की आंख्यां में आंख मिलावण जोगा नहीं छोड़ा, उड़े ले जाके के धन धन हो जाऊंगा मैं। इसके ऊपर ही थारा अधिकार सै, इसने रखो, इसने ना रखो, इसकी गेल्या जो तमने करना है ना, वो तम करो। मेरा आज तै इससे कोई रिश्ता नहीं सै। और तू चल, तेरा इलाज तो मैं घर में करूंगा। लिकड़ ल्या आगै नै तू भी, के रह गया तेरा इब आड़े? नैना, तन्ने कित्ते जाण की कोई जरूरत ना है, यो तेरा घर है, तू आड़े रहेगी। भाई के मोह में आके इसने कर दी गलती, अर या ही गलती मन्ने भी तो करी है। मन्ने 5 की जगह 15,000 रुपये दिए हैं, मैं भी तो बताणा जरूरी ना समझू थी। भाभी, मान लिया, इसने ममता में आके गलती कर दी, पर आदमी इसा भी नहीं होणा चाहिए कि अपणा फायदा खातर दूसरा ने भूंडा बणा दे। अरे भाई, बोलण जोगा तो मैं भी कोन्या। थारे ऊपर है फैसला, थम इसने आड़े राखो या इनके घरां भेजो। आजा। भाई ठीक सै, पहले निचोड़ हो गया इस बात का, और सारा परिवार कट्ठा ए रह ल्यो, कि बण गई वा बण गई भाई। सही हो गया जी, अपणा घर टूटण तै बच गया। रुपया का नुकसान तो भुगत ल्यांगे। सही कहा माँ, और आगे इस बात का जिक्रा भी मत करियो। बाळक है, होगी गलती, कदे खामखा मन में खार राखो। ना बेटा, किसा खार था। चलो।